अब बात न तोहसे होई सुन ये मोर करेजा देले बाड़ू मोबाइल अकेले जाओ याद कर जहिया कुमार रहलू बियाऊ से पहिले हमार रहलू याद कर जहिया कुमार रहलू भदरू से पहिले हमार रहलू। अरे पढ़े ना जाई पढ़ाई कोचिंग क्लास करे के पढ़े ना जाई पढ़ाई कोचिंग क्लास करे के कि माही रे चुमा मांगे मास्टरवा मैट्रिक पास करे के कि माही रे चुमा मांगे मास्टरवा मैट्रिक पास करे के। अरे चलला जाला की गोड़ लटपटाला दर्द बाटे ताजा अरे घाव बाटे ताजा जी ओही रे जगहिया दांते काट ले राजा जी ओही रे जगहिया दांते काट ले राजा जी। कैसा लगा भाई जरूर बताने का।